Naman Maria Perpetually, Service Board Jakarta, Pastrama de Solo, and Insurance Job Police. Committee Maria Vachimai, of Gravity Nadico, Atanamcha Manacha Vadarame, Naman Maria Perpetually, Service Board Jakarta, Pastrama de Solo, and Insurance Job Police. Committee Maria Vachimai, of Gravity Nadico, Atanamcha Manacha Vadarame, Naman Maria Perpetually, Service Board Jakarta, Pastrama de Solo, and Insurance Job Police. Committee Maria Vachimai, of Gravity Nadico, Atanamcha Manacha Vadarame, Naman Maria Perpetually, Service Board Jakarta, Pastrama de Solo, and Insurance Job Police. Hoy Bapa kani Buddha kani पवित्र आत्म्या Omidre Shakani Varangai Pandya Leoni Kurun Solvaros. Soglan जीवित दिवचे खाती सोमी जेजू कुर्सार मोडतो नियाज मनशाचो जीव काडप सोंपें जालां आधुनीक समाज मनशाक मनीस कसो न्हय पूण एक वस्त कशी दिसता वेपार धंद्याच्या आनी फायद्याचे वेळीचेर मनीस प्रतिश्ठाचे बलिदान केलें आमी पळयता मागणी मोगला जेजू तूं निरपराधी आसून तुका कुर्सार मरण फावो जालें आयच्या समाजांत जायते निरपराधी मनशांक सोजे आनी मरण फावो जाता तुजो अणभव घेतली नीज फाटलावदारां जावन मनीस प्रतिश्ठेची राखणदारां आमकां कोर आमी आंकवार मारेची मजतीन तुजे लागीं प्रार्थोन मागता आमचे बापा सगळींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें राज आमकां येवं तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमकां दिसपटाक आनी आमी आमचे चुकलेल्यांक माफ दिता तशें आमची पास्तां बगोत आनी आमकां जाल्लें पडोवंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार नमान बरेक बेन बोलेली वेस पोर जे तायेंसा उसऱ्यामध्ये ब्रेक पडोवंक दिनाका गॅप पडत जाल्यार मागीर तूं भायर सरता अगेवली बरे देवाची बाई आदान आमच्या मनाच्या वेळा नमान बरेक बेन बोलेली वेस पोर जे तायेंसा उसऱ्यामध्ये तो सोदो यो तेंकोन रावत गॅप पडोवंक दिनाकान तेंकोन रावत नमान बरेक बेन बोलेली वेस पोर जे तायेंसा उसऱ्यामध्ये तो सोदो आणि सुदोरीचो पूज जेजू अगेवली बरे देवाची बाई आम्हा पापया खातीर गरी कोर आदान आमच्या मनाच्या वेळा नमान बरेक बेन बोलेली वेस पोर जे तायेंसा उसऱ्यामध्ये तो सोदो आणि सुदोरीचो पूज जेजू अगेवली बरे देवाची बाई आम्हा पापया खातीर गरी कोर आदान आमच्या मनाच्या वेळा नमान बरेक बेन बोलेली वेस पोर जे तायेंसा उसऱ्यामध्ये तो सोदो आणि सुदोरीचो पूज जेजू अगेवली बरे देवाची बाई आम्हा पापया खातीर गरी कोर आदान आमच्या गुणान दवरा गुणान दवरा गुणान नमान बरेक बेन बोलेली वेस पोर जे तायेंसा उसऱ्यामध्ये तो सोदो आणि सुदोरीचो पूज जेजू नमान बरेक बेन बोलेली वेस पोर जे तायेंसा
सुदोई प्रभू येशू Maria, Maria, the Virgin Mary, Mama of the Lord, Adara Pujava, Naman Maria Mulini, when Paul the Tensa, Utra Madenta Sudo, and Sudoy Prabhu Yesu. Maria, Maria, the Virgin Mary, Mama of the Lord, Adara Pujava, Naman Maria Mulini, when Paul the Tensa, Utra Madenta Sudo, and Sudoy Prabhu Yesu. Maria, Maria, the Virgin Mary, Mama of the Lord, Adara Pujava, Pani puta, pani powit atmia. Sasadi, sasadani, sadani, sadata, mujhe govind ko shakari, param Mandari, Jemai, तुझे आमचे जीवित आमच्यासाठी परवाचो आम्ही कोठेची वेची मारता तुका उलो मारता या तुकाच्या मनात सोडून माई तुका प्रार्थना आमचे दयाळ शराती तुझी कापुटीची नजर घाल तुलो भगवान माई या पोटाचा उपरांत तुझा पूज येजू आमकां दाखय मागीर ती देवाची माई आमचे बसोन विनोदी देवाचे एकल्यान पुतान आपल्या जिविता बद्दल जोडपणावरवी आमकां सत्याच्या सुताचो मुकूट सोडलो मागीर तांकां मारयेचे मोह पवित्र रिक्षेमितलेर आमी जावं तातूंत आतां आपलेले आसा ताची देख घेवची आनी बसलेले आसा ते आमकां रक्षण करूं त्या आमच्या तुझे नाव पवित्र जावं त्या राजा तुझी कशी सरकारी कशी Angkau dispodoi gerai kani, anian tes jaya bukita, sesian kata bukor, alam kata ni kurna kai, pun waitan ni akaniwa. Naman mere दुसऱ्यांनी बोलले सर्विस पोस्टच्या टँका वस्त्रामध्ये घुसलो आणि तुझा Kami beri dewace mai, amapya kati kati kor, atananca manaca beran. महिमा बापा आणि तुझा आणि पवित्र Hari anak anak anak.